मुंडरिया हनुमंत जल्दी अइहा अरे लेके अइहा सिया के खबरिया हनुमंत जल्दी से अइहा लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा लेके अइहा के खबरिया हनुमत जल्दी अइहा राम काहे प्रभु रामचंद्र अतई के मुंडरिया हनुमंत जल्दी अइहा जय जय अरे लेके अइहा सिया के खबरिया हनुमंत जल्दी से लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा जाहो जय हो जय हो लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा ए सात समुंदर पार रावण के देश में सात समुंदर समंदर पार रावण के देश में सात समुंदर पार रावण के देश में सात समंदर पार रावण के देश में ना जान सिया मोर होई है कौन बेस में होई है कौन बेस में हेलो राजान सिया मोरा होई है कौन भेष में होई है कौन भेष में ना चिर के बदरिया हनुमान के बदरिया हनुमान चिर के बदरिया हनुमान गिर के बदरिया हनुमान लंका के नगरिया हनुमंत जल्दी से अइहा लेके अइहा सिया के खबरिया हनुमंत जल्दी से लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा लेके अइहा सिया के खबरिया हनुमत जल्दी अइहा
हनुमान जी से कह दिया, अरे ओ हनुमान, लंका जा रहे हो ना? अगर लंका जाओगे संजोग से सीता भेटा जाएगी, नहीं पहचाने। ले तुम्हें मैं अंगूठी निशानी दे रहा हूं। ये निशानी सीता को जब दिखा दोगे ना, सीता पहचान जाएगी। आहा, अंगूठी निशानी देके सिया के देखई, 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 लेबे खातिर आई है राम जी, कहीं के समझैया, कहीं के समझैया। लेरे खातिर आई राम जी, कह के समझैया, कह के समझैया। सिर के पदरिया हनुमान, सिर के पदरिया हनुमान, लंका के नगरिया हनुमंत जल्दी से अइहा।